माई के सारा गहना चोरी हो गइल बा। चोरी हो गइल बा मतलब? पुलिस अंजलि के घरे तलाशी लेवे गइल बा। अरे का हमरा घर? अब कोई समझता नहीं, हमके पैसा गहना की कोनो कमी नहीं खे कि हम मामा जी के गहना चुराए। तो के जरूरी नहीं खे, तोरा बाबूजी के जरूर जरूरी बा। एक मामूली प्राइवेट स्कूल के मास्टर कितना कमाले हमके सब पता बा। आज तक हमारे बाबूजी हमारे एक को पैसा खर्च ना कइले, वो गहना काहे चोरी करी है? अरे चुप रहा, पुलिस गइल बा, दूध के दूध और पानी के पानी हो जाई। रउआ तो ऐसे कहता नहीं जैसे कि रउआ सब कुछ मालूम बा कि गहना ऊ है बा। भाभी भगवान से तो डरी, कितना झूठ बोलता नहीं। हाँ मामा जी का अलमारी कब खोल लिया? चिल्ला मत, के झूठ बोलता के सच, सब पुलिस पता करी। तू सब लोग काहे आ गई? छोड़ दा हमरा के अकेला। इस सपना में भी न सोचते रही कि ये सब हमरा घर में होई। सर ये देखिए, हमार बेटी अंजलि भेजले बड़ी। अब कड़ी पहने के समय आ गए। रुक जाओ भाई। हाँ कैलाश बाबू। हाँ इंस्पेक्टर साहब। राउर गहना मिल गई बा। हाँ दरोगा जी सिंह साहब। हाँ बोली बोली। ये लोग के कहना बा कि गहना और बेटी अंजलि भेजवाले रहे। अरे दरअसल का भइल, हमरा से गलती हो गई। वो गहना हमें भिजवाले रही, छोट बहू लेकर रही समारोह में पहरे खातिर, और हमके याद ना रहे। हम माफी चाहता थी, आप गहना लेके आ जाएं। हमरा आपके माफ कर दी। प्रणाम प्रणाम। चलो सन, एकरा पैक कर लिया। झूठा, हम माई बाबूजी के कसम खा के कहता नहीं, हम कुछ नहीं की कहले। पुलिस का है झूठ बोली? बंद कर अपनी नाटक। बाप रे बाप, ऐसन औरत जे अपन माए बाप के खातिर अपन ई घर लुटवा देलस। अगर हम न बतैती केहू के, तो केहू के तोरा पे शक न होई। देखा भाभी, बुझे की कोशिश कर, ऐसा कोनो बात नहीं खे। तू विश्वास करे मैं अंजलि के। बस करी देवर जी, आप तो होश में आ जाई। हमरा के झूठ कहत रहनी है ना बाबूजी, एका के सीधा जेल भेजबाई। चुप रहा, बहुत बड़ा साड़ू तू। ये का कह देलू दुल्हन तू? हैं? जेल? बस करो लोग, बस। बाबूजी। अरे काहे आ गई ला तू लोग? दूर हो जा, हम नहीं की देखा चाहत। हमार बनावर कुल इज्जत मान मर्यादा सब बाटियां मिल गई। हम अंदर आ जाए कैलाश बाबू? अरे आवा आवा सिंह साहब, प्रणाम। राउर अमानत। बहुत बहुत धन्यवाद सिंह साहब, आपके खाम खां परेशान होके के पड़ल। एकरा में तकलीफ के कौन बात बा, ये तो हमार काम है। अच्छा चलो तनी। हाँ हाँ धन्यवाद। अरे दरोगा जी, रउआ? एक गहना चोरी के मामला रहे, लेकिन अब सॉल्व हो गइल बा। गहना सही हाथ में सही जगह पे पहुंच चुकल बा। चलो तनी।
बाबूजी, दरोगा के बुलौले रहला लोग। हमरा के सब कुछ मालूम बा। रउआ लोग हमरा के बस 2 मिनट दी, हम अभी दिखावा तानी। ये कैसे जानती है? हमरा नहीं पता भैया। का दिखाई? कहा माई? बाबूजी, ऐसन गिफ्ट के रैपर आजकल घर में के इस्तेमाल करेला? ई सब का ह? ई सब दिखा के तू का साबित कर चाहता रू? जे गहना चुरा सकेला वो कुछ कर सकेला। बिल्कुल कर सकेला, लेकिन हाई देखी बाबूजी, माई, जैया भैया भाभी रिकॉर्डिंग पे जात रहले, ओह दिन हम अपन सेल्फी लेत रही। अब सेल्फी ले समय मोबाइल के चीज पे ध्यान ना गई, जौन हम अभी देखनी। सभी देखिए एकरा के। भाभी, अरे ये तो ये फोटो के का मतलब? एकर मतलब बा कि चोरी बड़की भाभी कैले बाड़ी। हे भगवान, इतना गंदा साजिश कि बहू तहरा से ही उम्मीद तो ना रहे। हम जान से मारते हैं। भैया 1 मिनट, अरे 1 मिनट रुक जा भैया। अरे रुक जा भैया। अरे खानदान के इज्जत नाश देने भी आई भैया, जाए दो। खानदान के रोड पे नाम लागल भी आई। छोड़ा ना, जाए दो। अरे हमरा घरे पुलिस आ गई, एकरा चलते। कोनो बात नहीं के, जाए दो। इतना दिन से बड़ बहिन बने के नाटक करत रहू तू। इतना जहर भरल बा ई बेचारी खातिर, खाली ऐसे कि तहार बहिन ई घर में बियाह करके ना आ पैलस। अंजलि बेटी, ये खाली तोहरे के ना, तुहार माँ बाप के भी जेल भिजवावे के चाहत रहे। अंजलि, एकरा खिलाफ हम गवाही देवे जाए। ई नागिन के एक घर में कोनो जगह नहीं है। अरे एकर जगह थाना में बा, जेल में। ना भैया, एकर कोनो जरूरत नहीं है। देखा, अभी भी तारा का माफ करती आई। अपन मूड मत खराब करा जा। वो बुची के देखे खातिर लड़का वाला लोग आवत हुई हैं। मूड सही कर ला लोग। आज ना आई वो लोग, हम फोन करके मना कर दे ले रही। ई का कहता नहीं बाबूजी? जब देखने की सब तमाशा हो रहा बा। अरे भैया भैया, भौजी क्या करता हूँ तू? पागल हो गई बड़ू। ये सब का करता हूँ? पापी है, हमके मर जाए दी। अभी पगला गई बड़ू का? हाँ, छोड़ी देवर जी, हमें लाइक बानी, मर जाए दी हमके। आज ही घर में काका कांड हो रहल बा। भगवान, ए दुल्हन, ये सब का करता रू? लेके ए चला बेटा, इनकरा के अंदर घर में लेके जा। ले चला जा इनका। ऐसे भी केहू करेला का? हे भगवान, ऐसा दिन केहू के न दिखा बस।